मैं एक एड़ी नारी री बात करूं, लोक गायिका भंवरी देवी। बचपन हूँ गाणा गावण रो शौक हतो, खूब स्ट्रगल करियो, गाणों री ट्राई करी, घणा स्टूडियो में गाणा गाया, घणा देशों में गाणा गाया। एक टाइम आयो, उन्होंने इंडियन आइडल में गाणो गावण ने गया। उठे जज कियो कि आप घूंघट निकाले ने क्यों गाणो गावो? कदे आप होसियो कि आप घूंघट उठावे ने गाणो गावो तो और ज्यादा अच्छो वेला। तो उण गायिका भंवरी देवी कियो कि आ मारे राजस्थान री परंपरा है, मैं इणने तोड़ नी सकूं। तो उण जज कोई करियो, 5 करोड़ रो ऑफर करियो कि अगर आप घूंघट हटावो तो आपने 5 करोड़ रुपयो ऑफर। पण गायिका भंवरी देवी एक राजस्थान री परंपरा, एक राजस्थान रो रीति रिवाज, उणी परंपरा ने मानते हुए उण भंवरी देवी 5 करोड़ रे ऑफर ने ठुकरा दियो। एड़ी भी नारी है राजस्थान में, उण भारत देश में। और आजकल री नारी चंद फॉलोवर रे वास्ते, चंद व्यू रे वास्ते छोटा कपड़ों में वीडियो बनावे। लोक गायिका भंवरी देवी ने देखे तो थोड़ो घणो हीको कि आज उण इंसान रे 5 करोड़ मोटो नी हतो, उणी इज्जत मोटी हती, उणी राजस्थान री परंपरा मोटी हती। उण वास्ते आज 5 करोड़ रुपयो ठुकरा दियो एक घूंघट रे वास्ते। जय माताजी हुकुम।